राम राम जी, बिमला चौधरी का ब्लॉग में। आज कांई करियो, छोरियां बोली, मने भूख लाग री है। मैं कियो भळे आपां सीरो बणा ल्यां, मेरे भी थोड़ी मंद में ही। छोरियां को तो ना हो, पण मूं आपां बणा खा ल्यां। अइयां कसी कसी सीरो खाए डोकरी, जको सीरो बणा ले। थोड़ो तो घाले छोरियां दोन्यां ने, पोत्यां ने, और थोड़ो घाले मैं, जको बे तो काढे दूध दार, और मैं ठे सी बैठ, और तो चिटका ल्यूं, और पछे आगले ने कह दियो, मैं तो रांध्यो हो, जको छोरियां ने घाल दियो। तो बाने बास ही कोनी फोड़ूं। मटक मटक खा ल्यूं हूँ, बैठ अठे सी, कुणी के मां के बेरो पड़े, पण एक काम कर ल्यूं, बाने जाय और इयां दिखा रोटी भाग्या स्यूं। जमा का इयां तो जही ने देख्या बुढ़लती, आपां तो गला ना बेगी सी गोल्या गल्या कर खार, बा जाए, बा जाए, तेज बहुत पड़ा, इयां कहीं ली पछे मैं जाऊं, दिखा रा स्यूं मैं बाने एक बार। ये कोई नास होयो है? तेरी कोनी होगी को नास। वो बिदाम को नास होगो, बिदाम 1000 रुपया किलो हो रही है। तो बिदाम कुण गेरी में? बिदाम कुण गेरी? ओ देख लो, काचो पड़्यो। अब देख लो, मेरी दो काचो पड़े दिखाए बेटा, कोई है मालो दिखा दे। तो क्या हुआ? बाल देना तो कहते सपा कोलो कर दियो, और वो सब बिदामा का कलर को है। मारी नानी का हाथा को खाजो, थे खाता ही रह जाशो। ये भाई, सही किया करें। होगो कि हाँ, माँ सीरो बणा दियो। होगो सीरो, क्या को सीरो? रोटियां काची कोरी कर दे दी, बस सेठ दादू ने छोरी को पेट दी। मनीष जलम्यो जणा। हाँ, मनीष रोतो रात ने। काची खाए, अपन तो काची दे दी, भी छोरा को पेट दी। अब काची खाबा को। दादाजी, वो दादाजी ने दिखा रहे। सपा काचो चून पड़े या दरी का ताव। घणो ही लागोड़ो है कदो ताव। काई नादी दमरा चिड़ाबा का, मैं तो या को लावड़ो खाऊं ही कोनी। लोग मन्ना खाल। और काई? दादाजी ने और दिखायो। मैं तो खा लियो मारो। दादाजी ने और काई खा लियो? दादाजी नहीं दिखा रहा हूँ दादाजी। बे चून ने घी खमाए रोड में ही फाको ले लेता, क्यों दुख पाया? लियो माड़ो भी खा लीजो जरा। माँ मेल दे खा लियो, थारो उठा। जा तो घर में सीरो खास्या। तो खा लो, खा लो, खा लो। काचो खावा के? मैं तो मारी अरे ते खा तो शुरू तो खा। नानी कन खा रहा शू, काई खाऊं ये गोबर को। बापूजी ने दे दीजो, खा लेसी। दादाजी तो कोई खाए ना। लो, थे खा लो। नहीं, मैं तो कोनी खाऊं, थे खाओ तंकार। बीत के चेप दे, वो बड़े है क्या सीरो? कागज करतो खा ले। अब बाहर घाल दूं। वो तो ये कोई दिख रहे हो माँ काचो। ये भाई। माँ तो ये को 2 ही मिनट वो तो है ही काचो है। 2 ही मिनट बड़ रसोई में और गोलियां गोलियां कर मको बहुत जल्दी बना ले। हाँ। माँ बेइज्जती और करा दी थारी। बेइज्जती है। क्या की बेइज्जती? खा लियो मारो, आंखें तो उठावे। क्या मैं मर जाऊंगा देखानी। बात करें। कमली माँ सीरो खा लिया, आ जाओ। कमली माता ने पड़े सीरो। हम तो, अब मैं टोक शीशो दिखे जी, मैं सागेड़ो हलवो बनायो है, बिदामा के कलर को, और बोलो बाल दियो तो कदी बाल दियो, और थोड़ो बुरो राख लियो, जा कदी तो काचो है। ते अन्नी पूछ लियो, दो वीडियो देख ला, बे बता देसी कि वो काचो है कि सेकेड़ो है। ते बता जो जी ना, सेकेड़ो है, काचो है, देखा। काचो ही है। काचो ही है। माँ एक झूठ बोल जाए, सही थोड़ी झूठ बोले। मैं तो देखी काई मेरो दादाजी खा लेसी मारा हाथा को, पर दादाजी काई खाई काचा चून को। माँ तो काचो ही कोनी छोड़ रही। माँ माड़ा में तो जो बिदाम गेरेड़ी है। मैं खेरी ओ खा लियो। अब माँ कोनी बोले। बिदाम क्यों गेरी? हाथा सु। मैं तो मारी नानी कन खा रहा हूँ काल। थारे तो नानी नानी लाग रही है। 10 किलो मेरे ताणी लियो, जको मैं खा ली। क्यों ले रहा थे, थाका ही नानी कन जाओ। मैं तो नानी मर गई। मारी नानी तो काजू भी गेरे है, किशमिश भी गेरे है, बादाम भी गेरे है, खोपरो भी गेरे है। चोखो से क्यों गिरार खा लीजिए। तो गया रसोई में राया उठा। थाके यान कोई हाथ मारे तो आराम है। मैं चीज बनावा जा, मैं देर कोन लगावा। थाके यान कोई हाथ आयोड़ो है ना, थे यान कोई खाबू जाने। या तो उरे दे दे, ज्यादा बिंदान करबा कोई जरूरत कोनी है। एक बार बिंदान मोटो पेट है जो सो मिल जैसी कमा। बाहर सान तो रोटी बनार घाल देसी, बे ही खा लेस्यो। रोटियां ही टाइम पर रोटी देखी जासी। मैं टाबर तो बाद में भी खा लिया, पर पहले थाने देनो पड़े, मको रूस जाए मारे माँ। अजी, एक तो आने बहुत बोलियां में रूसबो और खाबो और सोबो और, भाई, मैं काई करूं, मन के बेरो के के कह जाए। और देखो, घाटे में गया तो ए गया, मैं तो गया ही कोनी, तो ऊपरों बिदाम गेरी, चुको देख लो, साफ थी बिदाम दे रही, मैं एक तो पापा जी गेर दिया, मैं तो खी मना गेरो। अब तो खानी कोनी पड़े। हमारे दादाजी आइसक्रीम ले रहा हो तो सना पहले थान का आर्डर दे जाए, मारे मोटी रूस जाए ने। तो दादो तो देई। मैं ये सोचा म्हारो काम कुण करेलो बाद में, म्हारे एक माँ ई तो है काम करबाली। तो भाई मेरी बेइज्जती करवाओगे साथ साथ। देखो जी, दे मेरा छोटकी पोती है, मेरी बोली कोनी पड़बा दे। ये बेरो मने कणा क्यूं कह, कणा क्यूं कह, ये तो मेरे पाणी भी नाळ में गेरसी के, ओ पाइपड़ो लेर आगी। ढांडा ने पा रहा हूँ मैं तो। तो मैं ढांडो हूँ के तो? तो और ढांडा सूं कम हो को, दो प्याला तो खा लिया चून का। हाँ। कुण? बा ऊपरा में है, बा बैठ भी रहेगी। ठीक है, बस मेरे नासा में दाबसी का पाइपड़ी। पाणी पा रहा छूं ढांडा ने। गर्मी कियां की पड़े बेचारा थे सह। तो बाहर चेप ल्यूं और पछे पाइपड़ी तू देती फिरजे। चोखो चेप लियो, चून को कुण नादी तो है। थाने जापा में या कोई घालेड़ो है के? जापा में तो काई घालेड़ो, थांका हाथां या कोई कर गए। या ताव जापा में तो के बेरा मैं खायो के न खायो, मखालो जापो तो तू छोड़। तो मारी मखालो जापो तो अठे कोई और जी री बूढ़ी बाडी जको बाने बूझे मखालो जापो कईयां को, के जापो। तो हमारी मीन काची रोटी घालता। अब तो दे बा तो कह्या करे ना जियां दुनियादारी है, जको क्यूं भी कह सके। दुनियादारी क्यों? भाई रोटी तो देखो, बाई थे कदे भी काम तो सुधार कोनी करियो, चाहे कत्ता ही। मैं खे री हूँ ना, माँ का ना पीर में काचो हाथ, काचो खाबा तो हाथ आए ना, काचो ही स्वाद लागा। ये वे पीर वाला चिढ़ जाएला। चिढ़ जावा दे, चिढ़ जाए जरा। बे भाई, बे तो आंसूं छोटा ही, बड़ा तो है ही, आंगली मानो ओळ में देर मांगे ही ऊपर चिढ़सी कुण? हाँ, तो मतलब माँ की बात खे री हूँ मैं तो। तो थाने आया बाद में आज 25 साल हो गए, क्यों करियो तो हाथ कोनी। तो जरा ही खे री हूँ, काचा में स्वाद आवा न। ना, ना, आ तो जरा थे एक काम कर लिया करो, थे ये देख लिया करो, बुड्ढे को टाबर को एक मन हुआ, मैं टाबर तो हाथी कोनी। मतलब क्यों गोलर दे दिया करो। थे तो खुद ने टाबर ही बताओ, बूढ़ा तो थे बताओ ही कोनी। थे तो हाल 25 साल का होया हो। नहीं, काम वाले टाइम पर तो बुड्ढा। हाँ। और खाबा पीबा वाली, पेरबा वाले टाइम पर टाबर। हाँ। माँ कठे बुड्ढी होगी। 60 साल की डोकरी हुई, 40 साल की। है ना? ठीक है, ते जचे जी, नहीं, मैं तो ठरको दे ल्यो। कोनी द्यां ठरको, माँ की माँ है, मैं तो मजाक करां। उन्नी भी मार ल्यो और मने तो थे सूधी भी मार ल्यो, पण मैं तो खागी। पण ई चून का थोड़ो सो ताव दे लेता, जना वो जुगत सूं बनाता ना स्वाद आतो। इन थे कढ़ाई में भी गेरियो, मेहनत भी करी, बा काई मतलब निकल्यो, दो ही और ही रगड़ का दे दिया। मैं इस पे खाएड़ो बिन खाएड़ो कर दियो थे। ये मत तो तने दिखार, मैं ये बिन खयो भी बाई ने। मैं कोई मने ठे बैठी रे बाजे, मने खा लेवा दे। ना मारी मम्मी कन चाल, ना मारी मम्मी कन चाल, जो मने बिका कने लेर गई, मैं खायो ने। थाको खाएड़ो तो उठो निकल्यो कोनी, बो गियो जको तो थाका अंग लाग। मैं दो बाटकी लाई सीरा की भरे, मैं दो बाटकी खाई ने, प्याला। दो प्याला लाई ने, मैं खाया ने, जब तक मने केटी मने आका अस्पताल मने के कर दिया, मेरे तो मैं बात है की याद कोनी। और मैं गई चेप। थाने बनाबो तो। मैं तो दादाजी वाली अलमारी में काढर काजू की ये थाली माने बनाबो तो अपने खाता ही करे। काल परसों शाम ने बनायो को तो जोरदार हो मनीषा। सागेड़ो सेकेड़ो भी और स्वाद भी वो भी कमान। पण आ थाली माँ मनिया लागे ओला खाऊ दिखी मासू। देखो बस दूध काढर माय आओगे जठन गोल मोल खा लिया। ये मैं खाई जो आ कर दियो, बोली वान दिखा रहा। जणा ही काचो रगो। हाँ। ओ जणा ही काचो रगो भाया। बाद में मने प्याला के मायने घाल रोड़िया दिया। ले।